कॉफी में दूध मिलावे से सूजन कैसे कम हो सकता। खा रउआ कॉफी के प्रेमी हई। खा रउरा अपना कॉफी में दूध डालत बानी। खब रउआ ई जान के हैरान होखब कि दूध के संगे कॉफी के एंटी इंफ्लेमेटरी प्रभाव हो सकता। कोपनहेगन विश्वविद्यालय की ओर से भइल एगो अध्ययन के मुताबिक दूध में पावल जाए वाला प्रोटीन जैसे कैसेन अबुरी मट्ठा के कॉफी के संगे मिलला पर एंटी इंफ्लेमेटरी गुण हो सकता। एकर कारण बा कि ई प्रोटीन शरीर के प्रतिरक्षा प्रणाली पर बायोएक्टिव प्रभाव डालेला जवन की सूजन के कम करे में मदद करेला। रउरा अपना कॉफी में कितना दूध डालल जा। अध्ययन में पता चलल कि आपके कॉफी में सिर्फ 10% दूध मिलावल एंटी इंफ्लेमेटरी प्रभाव देखे खाती काफी बा। यहाँ ई जानल जरूरी बा कि एकरा से ज्यादा दूध मिलावे से एकर फायदा नकारल जा सकता, काहे कि दूध में चीनी के मात्रा के उल्टा असर हो सकता और सूजन बढ़ सकता। ध्यान रहे कि ई शोध चूहा पर भइल बा। मनुष्य पर एकर सही असर जाने खाती हमनी के अबुरी अध्ययन की जरूरत बा। लेकिन इ निष्कर्ष आशाजनक बा अबुरी शरीर के सूजन के कम करे के एगो नया तरीका के सुझाव देता।